अगर मैं रिश्ता वहाँ पे देखा काम के टाइम में, तो फिर मैं एक्टिंग नहीं कर पाऊँ। डायरेक्टर जो बोलथे, मोला वो करके दिखाना है। फिल्म के पोस्टर कैसे, पोस्टर है दिए का काफी ज्यादा कंट्रोवर्सी। अरे अरे भैया, ये पोस्टर हटाने के लिए बोला गया है हमको, की गई है, पिक्चर के खिलाफ एफआईआर भी की गई है। तो कुछ खास रहने वाला है। बहुत कुछ खास रहने वाला है। मतलब कॉमेडी भी, मतलब कॉमेडी ऐसे है कि इंसान देख के ओला मतलब नॉर्मल नहीं बैठ सके। वैसे नॉर्मल तो तुम्हार जोड़ी देख के घलो नहीं बैठ सके पूरा छत्तीसगढ़ के मन। अब तो फिल्म लाइन में घुस गए, तब तो पूरा छत्तीसगढ़ में अब पूरा फिल्म छा जाना चाहिए। बिल्कुल, फिल्म में तो करण खान हीरो है ना, और पूरा छत्तीसगढ़ के छानी कपड़ा में पिक्चर के नाम लिख के आ जाओ, ताकि पूरा छत्तीसगढ़ में छा जाना चाहिए। त का, का चलत हे? एकर मूवी चलत हे, लेकिन टाकीज में नहीं, विवाद मा। पहली तो सोचत रहूं कि ये मन सिर्फ भाई बहनी असन हे, लेकिन बाद में पता चलथे कि ये मन सगे भाई बहनी हे। ओकर बाद सोचों कि बस एल्बम आर्टिस्ट तो आय, लेकिन वहू बाद में पता चलथे कि ये मन सही गो मूवी के हीरो हीरोइन बनत हे। हाँ, वही हीरो हीरोइन जेकर बीच में एक ठन चीज चलथे, जे हमर भागे में नहीं लिखा हे, मया। हमर तो भागेच म मया नहीं लिखा हे। अउ थोड़ा सा बस, अउ का ये मूवी गलत हे, का ये मूवी सही हे, अउ का ये मूवी देखना चाहिए कि नहीं, एला मैं वीडियो के बाद में बताहूँ। एकर मूवी के नाम हे मया बिना रहे नहीं जाए, अउ एकर चाला बानी ल देख के मोला रोस्ट करे बिगर रह नहीं जाए। ता चलो। और फाइट भी है एमे, और पारिवारिक फिल्म भी है, इमोशनल सीन भी है। पारिवारिक? अबे ये सुने के पहली मोर कान में मेकरा काबर नहीं मुत दिस? अब तुही मन सोचो कि ये पिक्चर ला अपन दाई बाबू सन देखे ल गे हो, और पिक्चर खत्म होए के बाद तुम्हार बाबू पूछ दिस कि बेटा हीरो हीरोइन कोन हे रे? अब तुमन ठहरो सत्यवादी मनखे, तुरंत बोल दो कि बाबू भाई बहनी आय। अब तुही मन सोचो कि ये सुने के बाद तुम्हार दाई बाबू मन ह पिक्चर खत्म होए के ताली बजाही या फिर तुही मन ला बजा के खत्म कर दिही। अउ पारिवारिक सीन तो एकर इंटरव्यू में दिखत हे, एती नहीं ओती। वाह, मूवी के बैनर तक का पारिवारिक माहौल वाला हे। चड्डा, एकर ले बड़े चड्डी तो हमर भेकवा पहिनथे। का मतलब कि हमर भेकवा नंगरू घूमथे? किरण जी ला मैं बता रहेंव कि यार, हमन के पिक्चर होथे त मस्त, त किरण जी मोला बोले कि चल रे, अभी छोटे अच्छा हीरो बने बर बड़े होना पड़थे, ऐसे करके भयंकर समझाए। लेकिन तभो नहीं समझेस, ये ला लगिस कि बड़े होए के मतलब तो हाइट से होथे, उम्र अउ एकर तो मतलब ही नहीं है। तहन बन गे छत्तीसगढ़ के पहली लइका हीरो, जे आजकल के सियान मन ला बताही कि मया बिना रहे नहीं जाए। अउ कैसे, ये अहू नहीं जाने। मोर सपना, मतलब मोर सपना रहिस हे, जो मोर फिल्म, मतलब मोर पहला फिल्म है और मोर सपना रहिस कि मैं भी बड़े पर्दा में दिखूं। बड़े पर्दा में आए के शौक रहिस हे, त का ठन घर के पर्दा में तोर फोटो चिपका दे रहते, कम से कम विवाद तो नहीं होतिस। फिल्म में काम करना है, ऐसा करके आप मन सोचे रहे? नहीं। आप मन पहले से सोचे रहे कि फिल्म में काम करना है? नहीं, ऐसे तो कभी नहीं सोचे रहेन कि ये दे नहीं। यार, मोर सपना रहिस कि मैं भी बड़े पर्दा में दिखूं। फिल्म में काम करना है, ऐसा करके आप मन सोचे रहे? नहीं। झूठ बोले कौवा काटे। अबे ये पगलू अगलू हो गए का? धाय कथे मोर सपना रहिस, धाय कथे नहीं रहिस हे। सुपारी वाला महुआ के तरह मार देस। ये ला खुद पता नहीं है कि ये सपना में काला देखे हे। ज्यादा पैसा वैसे देख रहिस का? अतिक जल्दी याद भुलात हे तोर। अउ ये मूवी के गाना, वाह, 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 का गाना है। मोला पता नहीं है का गाना है। काम गाना गाना नहीं होय, लेकिन गुनगुना दहा त अच्छा लागी। ए हावस फटाका कोनो फोड़ दिही वो, तोला लॉलीपॉप जैसे चिचोर दिही वो। तोर सिखी मरई ला घुसेर देहूं रे, तोला मुर्गा सही मैं मुरेर देहूं रे। ये डाहन फटाका से फोड़े अउ लॉलीपॉप जैसे चिचोरे के बात चलत हे, अउ ये डाहन बात चलत हे घुसेरे अउ कुकरा बुके मुरेरे के। साले गाना कम डोकरी ढाकरी मन के खारी गोटी ज्यादा लगत हे, बस भोजपुरी टून लगना बाकी हे, तहन पूरा गाना भोजपुरी सॉन्ग ही बन जही। भाई बहन होके ऐसे फिल्म नहीं बनाना चाहिए, ऐसे कहाथे। तो ये छत्तीसगढ़ के जनता मन ला का बोलना चाहिए? जितना और रियल लाइफ में ये है कि हमन ला वो करना पड़ही और वो करना पड़थे जो हमन ला डायरेक्टर बोलथे। काबर कि हमन एक्टर हन, एक्ट्रेस हन, तो जहाँ पे डायरेक्टर जो बोलही हमन ला वो करके दिखाना पड़ही। वाह, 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 देखा तो ओला नहीं ये टूरा ला कत्तिक आपत्तिजनक हरकत करत हे, वो भी बीच इंटरव्यू मा। ये पापू, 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 ये चुक, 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 चुक। कुछ देर पहली तो मस्त हंसत गोठियात रहिस हे, लेकिन जसने भाई बहनी वाला सवाल निकलिस, सुट्टे ले मुंह उतर गे। हाथ ला खजवाए ल धर लिस, नख के मैल ला निकाले लग गिस। त अच्छा कि बात जल्दी खत्म हो गई, नहीं तो ये सेमट घलो निकाले लग जतिस। और रियल लाइफ में ये है कि हमन ला वो करना पड़ही और वो करना पड़थे जो हमन ला डायरेक्टर बोलथे। बस उही ना, जैसे मदारी ह केरा के लालच दिखा के बेंदरी बेंदरी ल नचाथे। त साफ बोलो ना कि पैसा बर हे। वरना हमन मतलब एक्टर एक्ट्रेस नहीं हो सकन। काबर कि काम के टाइम पे रिश्ता मायने नहीं रखे, काम के टाइम पे सिर्फ काम मायने रखथे। दबा, दबा। हाँ काका, का? ते एक्सीडेंट होके सड़क पाई में पड़े हस? फिर मैं तो नहीं आ सकों काका, काम करत हूँ। हाँ, कहाँ वीडियो? हाँ, काम करत हूँ, वीडियो बनात। अरे नहीं काका, काम के टाइम में सिर्फ काम मायने रखथे, रिश्ता मायने नहीं रखे। ते काबर नहीं समझस यार? काम के टाइम पे रिश्ता मायने नहीं रखथे, काम के टाइम पे सिर्फ काम मायने रखथे। काका? हाँ काका। हाँ? का मतलब कि ते मोर संपत्ति से निकालत हस? हाँ? घर ले घलो? अबे? त गा अब देखथन इकर मूवी ट्रेलर, काबर कि ये तो हमर ट्रेलर रिहिस हे, अब इकर बारी। ले, शुरू होते ही बिना सेंस के बड़ा भीड़। सब पता चल रहा है। आज चड्डी नहीं पहने हो ना? सही पकड़े हैं। काम करत करत अचानक कट गिस। देख के करे कर ना काम ला। देख के करे कर ना काम ला। वोकर से ये ला का मतलब, पट्टी कर अउ पैसा लेके कल्टी कर। लेकिन नहीं, फ्री के ज्ञान। अउ कोन जनी ओकर उही डाहन के हाथ कैसे कटा गे, जेमे तो कोई बले नहीं फबे। कोन जनी का करत रिहिस ते। अउ खुशी देखत हस, वाह। अबे मुंह ला बंद कर ले, नहीं ते का ठन मच्छर निंग के मुत दिही। अउ तै कुछ बोल बोला, ललचट्टा बोक के देखत हे, तोर घर में माँ बहन नहीं हे का कहिके। माफी, माफी संगवारी हो, मैं भुला गे रहूं कि एकर बहिनी तो घलो ये रे। ओहो, सनी देओल के हाथ। अरे, एक्शन घलो ऐसे होथे, जेल देख के यकीन होए, ऐसे नहीं कि खुदे के बेइज्जती हो जाए। यहाँ खुदे सुक्खा लकड़ी होके सही गो बम्बू ल गिरावत हे। टेंशन के दूसरा नाम हे मया। ये दे, अब एक नया जानकारी के आविष्कार कर दिस। यहाँ साले गर्मी के मारे भयंकर टेंशन हे, मतलब अहू हरे। मया। मंगलू के 2 दिन के टट्टी अटके पड़े हे, तेकर टेंशन हे, मतलब अहू हरे। मया। संगवारी मन अपन खेबड़ी खेबड़ी सेटिंग के फोटो ला गिबली आर्ट में क्यूट बना के डालत हे, तेकर टेंशन हे मोला, मतलब अहू हा। मया। अरे हाँ भाई हाँ। रात में एके झन मुट्ठी बांध के अपन हाथ ला देखत कोन से मेहरबानी होके बात कर सकत हे? अउ ये पट्टी ला तो ऐसे सूंघत हे मानो ओमे दवाई नहीं बल्कि डमर गोली ला पीस के डाले हे। अउ वो टूरी वो हाथ में पट्टी बांधे कहिके ओला देख के खुश मत हो, काबर कि वो तो बांध दिही तोर हाथ में पट्टी अउ वहू ल हेर के फेंके लग जाही जब ही तोला टट्टी, काबर कि वो धोएच के हाथ आय। अब ये कोन कहात कि ये दोनों भाई बहिनी मन पहली छबरी रहिसे? अबे, अबे, जल्दी नीचे आ, नहीं तो मोर छबरीगिरी अधूरा रह जाही। मन लागे ना कहीं सनम। ज्यादा छबरी बने बस कुकुर बोक के जीभ ले निकालथंव, ये। रेमट ले छू देथंव। एक बात ये है कि अगर मैं रिश्ता वहाँ पे देखा काम के टाइम में, तो फिर मैं एक्टिंग नहीं कर पाऊँ। हाँ, बात सही है कि बिचारी भयंकर अच्छा एक्टिंग आथे। हाँ, वो बात अलग है, कभू कभू ओवर एक्टिंग हो जाथे। तब ये बोलना चाहिए कि एक्टिंग हर कोई के बस के बात नहीं है। त गा अब बात आथे कि ये मूवी सही है कि गलत है, ये मूवी देखना चाहिए या नहीं। पहली बात तो ये कि ये मन सगे भाई बहिनी हो के भी भाई बहिनी वाले गाना असन में एल्बम नहीं ला पाइस। कुछ समय पहली एक ठन भाई बहिनी वाला एल्बम आइस, जिहाँ सब मन लगिस कि यहाँ करण हे, मतलब किरण तो होइस, लेकिन वहाँ रहिस हे करण किरण के बड़े दीदी, अउ चाहे तो वहाँ किरण ला भी रख सकत रहिस हे, लेकिन नहीं। अउ उही समय में अचानक से एकर मूवी के घोषणा, तब तो पब्लिक मन के दिमाग हटना ही रहिस हे। तब ये कंट्रोवर्सी भभक गे कि सगे भाई बहिनी हीरो हीरोइन कैसे हो सकथे। अउ कुछ कुछ पिक्चर के सीन में भी निर्भर करथे कि वो किस हद तक दिखाए गे हे। बाकी ऐसन मामला में एक्टर मन खुद से अपन पिक्चर तो नहीं बना सके, डायरेक्टर लगथे, अउ डायरेक्टर तो ये बात ला सोचना ही रहिस हे। बाकी मूवी तो अब बन ही गे हे, तो आप जा सकथो, आपके मर्जी है, आप बिल्कुल जा सकथो। काबर कि ऐसन कैटेगरी के मूवी छत्तीसगढ़ में पहला है अउ ये लास्ट बार ही रही। काबर कि अब ऐसन सगे भाई बहन के हीरो हीरोइन वाला मूवी में ऑब्जेक्शन उठाए लगही। तो अगर आप मन ला एंटरटेनमेंट पारिवारिक मूवी चाहिए रही तो आप जा सकथो, बाकी वो पिक्चर के सीन में निर्भर करथे कि वो कैसे दिखाए गे हे। अउ बाकी मोरो वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक जरूर करू। हाँ, अगला टारगेट कौन रही तेला कमेंट जरूर करू। जय जोहार।